अस्सलाम वालेकुम। दोस्त ॾिसनि था उन्हनि सभिनी खे सलाम कयूं था। शुरूआति असां इन ई मसइले कयूं था जेके घणनि मयार ॾियनि था पिया असांखे त तव्हां असांजे बारे में नथा ॻाल्हायो, त उन्हनि खे थोरो इहो बसि माना हिकिड़ी ॻाल्हि करणी हुई असांखे, छो त घणा था चवनि त तव्हां ख़ामोश छाजे करे आहियो। त ख़ामोश ज़ाहिर आहे हिकिड़ो प्रोसेस हुयो, त हिकु मक़सद जे लाइ असां जदोजहद कईसीं। उन मक़सद में असां जेतिरो असांखां थी सघियो असां ओतिरो कयोसीं। असां हमेशह इहो चयोसीं, अदी शाइस्ता ऐं असां अदीअ खे मां वेलकम थो कयां, अदीअ ऐं असां हमेशह इहो चयोसीं त असां कोशिशि कंदासीं। असां गारंटर न हुयासीं, असांखे ज़ामिन न हुयासीं, असां चयोसीं असां कोशिशि कंदासीं तव्हां भाइरनि भेनरुनि लाइ जेतिरो असांखां थी सघंदो असां हर हद ताईं कोशिशि कंदासीं। ऐं असां कोशिशि कईसीं, प्रैक्टिकली बि कईसीं, उते IB जे गेटनि वटि बि वियासीं, प्रोटेस्ट बि कयासीं, हर हिसाब सां मेल मिलाप बि कयासीं, जेतिरो असांखां थी सघियो असां ओतिरो कयोसीं। सो बाक़ी जेको अॻिते जो जेको मसइलो आहे उहो ॾिसो, असां पहिरीं बि चयोसीं त उहो कैंडिडेट्स जो पंहिंजो हिकिड़ो फ़ैसिलो आहे। अगरि हू कोर्ट वञणु चाहिनि था भली हू कोर्ट वञनि, अगरि हू अञा वधीक को सम्झनि था त असां अञा घटि एहतिजाज था कयूं, वॾे पैमाने जा करणु चाहिनि था, भली 100 बिस्मिल्लाह उहे भली कनि। ऐं उन्हनि काफ़ी दोस्तनि कयो बि सही, कुझु कराचीअ बि विया, कुझु कहिड़े हिसाब सां, त उहो ज़ाहिर आहे उहा मुतासिर धुर हुई, मुतासिर धुर जो उहो हक़ु आहे, उहो कहिड़ी बि नोयत सां कहिड़ो बि फ़ैसिलो करे। असांखे जीअं सम्झ में आयो अदी असांखे, असां ओतिरो तव्हांजो साथ ॾिनोसीं। वधीक इन बारे में मां थोरो अदीअ खां बि पंहिंजी राय वठां थो, उन खां पोइ असां डिस्कस कंदासीं। असल में कराची में जेको टीचर्स जो सुभाणे प्रोटेस्ट आहे उन हवाले सां थोरो मां अदीअ खां थोरी राय बि वठंदुमि ऐं उन हवाले सां ॻाल्हाईंदासीं। बाक़ी पहिरीं जेका सिचुएशन हुई अदी करंट, उन ते थोरो 2 मिंट। वॾी महिरबानी अदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम तमामु भेनरुनि भाइरनि खे। जेका IB जी टेस्ट जे लाइ उनखां पोइ जेका तव्हांजी स्ट्रगल कंहिंखां लिकियल न आहे, असां इलाही स्ट्रगल कईसीं। तव्हां हुयो, अदा अज़हर हुयो, ॿिया इलाही असांजा भाइर हुया। उनखां पोइ काफ़ी जेके आहिनि नौजवान भाइर भेनरुनि खे ग्रेस मार्क्स मिलियूं, जेके 15 प्लस खां जेके आहिनि पास बि थिया। ऐं उनखां पोइ असां हमेशह चवंदा आयासीं त तव्हां पंहिंजे हक़नि जे लाइ ॿाहिरि निकिरो, जिदोजहद कयो। मगर सिर्फ़ु सोशल मीडिया ताईं असांखे रिस्पॉन्स मिले पियो, मगर प्रैक्टिकली जॾहिं असां ग्राउंड ते अचूं पिया को बि मतिलबु असांखे रिस्पॉन्स न पियो मिले। असां कोशिशि कयूं पिया, अदार बाब बि कोशिशि करे पियो, असां बि कोशिशि कयूं पिया, जेको असांजे वस में आहे तव्हांजा आवाज़ उथाइण, तव्हांजे लाइ कोशिशि स्ट्रगल कईसीं। मगर तव्हांजे साथ न हुजण जे करे असां ख़ामोशी इख्तियार कईसीं। बिल्कुलु यूनिटी बि न हुई। ऐं ॿियो त जेके कैंडिडेट हुया उहे बिल्कुलु ख़ामोश हुया, उन्हनि जो साथ न हुयो, किथां को रिस्पॉन्स न पियो मिले, परे खां वेही ॻाल्हियूं कनि पिया। ॾिसो, अगरि पंहिंजे हक़नि जे लाइ असांखे पंधु वञिणो पए त पंधु बि करिणो पवंदो आहे, जिदोजहद सां ई पंहिंजो हक़ु मिलंदो। अगरि जिदोजहद असां कंदासीं न त कुझु बि हासिलु न कंदासीं। ऐं सभु भाइर भेनर वेही करे सोशल मीडिया ते कमेंट्स ॾियनि पिया, तव्हांखे मयारूं ॾियनि था त तव्हां असांजे लाइ आवाज़ु नथा। अच्छा, लफ़्ज़ त उन्हनि खे ॻाल्हाइण खपनि न। हिकु त तव्हांजी उन्हनि खे हिकु त तव्हांजा मां सम्झां थी एहसानमंद आहिनि, तव्हां उन्हनि जे लाइ एॾी स्ट्रगल कई आहे की असां वटि बि तव्हां हली करे आया आहियो, असांखे बि तव्हां सुॼाग कयो, तॾहिं असां उन्हनि जे लाइ आवाज़ु उथारीसीं, असां अॻिते आयासीं। अदरवाइज़ असां बि न पिया उथूं न। ॾिसो, जेके बि अगरि पास थिया आहिनि उहे बि तव्हांजी स्ट्रगल जे करे थिया आहिनि। ॾिसो, तव्हांखे हर स्कूल जी, तव्हांखे इदारे जी पॉलिसियुनि जी ख़बर आहे त छा थियो छा न थियो। उन्हनि जे लाइ तव्हां सुॼाग कयो, सभिनि खे, केर बि हुजे, कहिड़े डिस्ट्रिक्ट जो बि हुजे। ऐं को नौजवान अगरि उनजे लाइ पाण अॻिते आयो बि आहे, उनखे तव्हां सुॼाग कयो तॾहिं अॻिते आयो आहे। अगरि उहे पाण पहिरियां उन्हनि खे सुॼाग हुजनि हा त कुझु स्ट्रगल कनि हा। तव्हांजी स्ट्रगल खां पोइ असांखे रिज़ल्ट बि मिलियो आहे ऐं इलाही नौजवान पास बि थिया आहिनि। ऐं पोइ जेके असांखे मयारूं मिलनि थियूं ऐं तव्हांजे ख़िलाफ़ु या मुंहिंजे ख़िलाफ़ु कंहिंजे बि ख़िलाफ़ु जेके गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइनि था, त उहो इलाही ग़लति अमल आहे। ईअं न करणु खपे। हिकु तव्हांजे हक़नि जी कोई ॻाल्हि करे ऐं तव्हां लाइ जिदोजहद करे वरी उनजे ख़िलाफ़ु ई तव्हां स्ट्रगल कयो, उनजे ख़िलाफ़ु ई तव्हां ॻाल्हायो, त इहो ग़लति अमल आहे। ईअं न थियणु। अॼु बि असां उन्हनि खे चऊं था तव्हां असां गॾु आहियूं, मगर तव्हां ॿाहिरि अचो, यूनिटी हुजे, पंहिंजे हक़नि जे लाइ आवाज़ु उथारियो। घरनि में वेही करे हक़ कॾहिं बि न मिलंदा आहिनि। पोइ त ईअं तव्हां सुतल रहंदव, ईअं ई तव्हांजा हक़ खाइबा रहंदा, ईअं ई टेस्टूं थींदी रहंदियूं, मेरिट जी लताड़ थींदी रहंदी, मनपसंदि माण्हुनि खे जेके आहिनि सीटां मिलंदियूं ऐं पैसनि में विकामदियूं। जॾहिं तव्हां सुतल रहंदो त इहे शयूं थींदियूं। ऐं जॾहिं असां हमेशह
जॾहिं असांखां असांजो हक़ खसिजी वेंदो आहे उन वक़्तु ख़ामोश रहंदा आहियूं ऐं जॾहिं बिल्कुलु काई बि शइ असांजे हथ में न रहंदी आहे पोइ असां रड़ियूं कंदा आहियूं त असां सां वॾो ज़ुल्म थियो, नाइंसाफ़ी थी आहे। असां तव्हांखे सुजाॻ करण वारा आहियूं पर तव्हां सुजाॻ थियो ई कोन था। असां छा था करे सघूं? हिकिड़ी ऑफर मां कयां थो न, हींअर बि ऑफर कयां थो, सुभाणे असांजो टीचर्स जो एहतजाज आहे हुते। अगरि ही जेके मूंखे चवंदा आहिनि त अचो साईं कराची हीअं कयूं असां हूअं कयूं, उन्हनि खे मां हींअर बि चवां थो त बाबा हाणे वक़्तु न आहे वियो, कराची वारा हलो ॿियनि खे छॾियूं था, तव्हां कराचीअ में वॾी स्ट्रेंथ आहे, 30-40 माना कैंडिडेट्स आराम सां हूंदा, ज़ाहिर हेॾी वॾी डिवीजन आहे। अचो सुभाणे मां त हुते आहियां, टीचर्स जो असांजो प्रोटेस्ट आहे, मां तव्हां सां अलॻि सां थी करे बीहंदुमि, ॾिसूं केतिरा था तव्हां अचो, ख़बर पइजी वेंदी न यूनिटी आहे त केतिरी यूनिटी आहे। तव्हां सां असां हुते बि गॾु हूंदासीं, बहरहाल छॾण वारा असां न आहियूं, पर मसइलो इहो आहे त तव्हां में यूनिटी हुजणु घुरिजे। हाणे अदी असां हुन ते सुभाणे वारो जेको प्रोटेस्ट आहे, जी जी यूनिटी जे करे त तव्हां असां पोइ हिते हटी वियासीं। अगरि यूनिटी हुजे हा त जंहिंजो मां सम्झां थी जेको चवनि था असां ज़ुल्म थियो आहे त उन्हनि खे बि उनजो हक़ मिले हा। ऐं अॼु अदारबाब जीअं चयो त मां कराची अचां पियो, अगरि तव्हां आहियो त अॻिते अचो ऐं प्रेस क्लब कराची ते सभु जमा थियो, असां तव्हांजे हक़ जे लाइ आवाज़ उथारंदासीं, असां तव्हां सां गॾु बीठा हूंदासीं। बिल्कुलु अदारबाब अची रहियो आहे कराची, अगरि तव्हां सभु निकिरो त असां बि ईंदासीं। असां अॼु बि तव्हां सां गॾु आहियूं ऐं इहे मयारूं अजायूं आहिनि, पर जेसिताईं तव्हां पाण सुजाॻ न थींदो तेसिताईं असां तव्हां लाइ कुझु नथा कयूं। असां तव्हांखे बार बार चऊं पिया त तव्हां निकिरो। सखर बिल्कुलु बिल्कुलु मां बिल्कुलु असां उन्हनि खे चयो सखर आहे, कोई बि न आहे, कोई बि न आहे। बसि उन्हनि खे असांजे भाइरनि भेनरुनि खे बसि इहा आहे त असां घरनि में रहूं, घरनि में अची करे असांखे ऑफर लेटर मिलनि या असांखे मार्क्स मिलनि। हाणे इहे शयूं त नामुमकिन आहिनि, जेसिताईं तव्हां स्ट्रगल न कंदो तेसिताईं कुझु बि न थींदो। ऐं सिंध में जेसिताईं पीपुल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे तव्हांजे हक़नि जी हीअं लताड़ थींदी रहंदी। सुभाणे जे अदी जेको प्रोटेस्ट आहे असांजो टीचर्स जो, गवर्नमेंट टीचर्स जो, सही आहे। हिते ॿियो हिकिड़ो इशू हुयो टेस्ट वारो, ज़ाहिर आहे क्वालिफाई इहो त ॾिसो हाणे तव्हांजे लाइ बि कम जी ॻाल्हि आहे त जॾहिं सिस्टम जे अंदरि माण्हू अची थो वञे त उनखां बाद में केॾा वॾा मसइला आहिनि। असां ऑलरेडी जेके टीचर्स आहियूं गवर्नमेंट में त असां सां केॾा वॾा मसइला था थियनि। हाणे हिकिड़ो वॾो जेको इशू आहे उहो इहो आहे त हाणे जेके नई अपॉइंटमेंट आहे PST हुजे या JST, उहा आहे 14 ग्रेड में PST। असां वारा जेके ऑलरेडी कमु कनि था पिया प्राइमरी उस्ताद, हेॾो वॾो तइदाद आहे ऐं तक़रीबन लॻभॻि 40,000 जे क़रीब उस्ताद आहिनि उहे, त 40,000 माण्हू 9 ग्रेड में कीअं था कमु कनि। ऐं जॾहिं उन्हनि सां ई गॾु अची 43,000 मालो 20,000 PST या 30,000 वेकन्सियूं जेके बि हूंदियूं उहे हाणे नवां उस्ताद भर्ती थी था अचनि 14 ग्रेड में। ऐं अॻुवाट वेचारा 9-10 साल उन्हनि खे गुज़री विया आहिनि, उन्हनि जो आहे ग्रेड 9। त इहो त वरी साॻियो ई माना बराबरी सरासरी वारो वरी मसइलो अची वियो न, बराबरी न आहे। हाणे इन मसइले ते सुभाणे प्रोटेस्ट आहे असांजो, इन हवाले सां तव्हां छा चवंदव जेको एॾो वॾो फ़र्क़ु हिननि रखियो आहे 9-14 जो? हा दा, हाणे सिंध गवर्नमेंट आहे, कुझु चई कोन था सघूं। असां बि उन्हनि खे पॉलिसी ॾिसो न, असां बि घणो ई हिननि खे चऊं था, ॿुधनि कोन था। न सरदार शाह ॿुधे थो, न जेको आहे मुराद अली शाह ॿुधे थो, न ई बिलावल भुट्टो सरदारी ॿुधे थो। छो जो टीचर्स हेॾा 7 सालनि खां हिकु नए स्केल में वेठा आहिनि ऐं उन्हनि जी प्रमोशन नथी थिए। नवां जेके अपॉइंट थियनि था उनखे डायरेक्ट 14 में, सुठी ॻाल्हि आहे, भली ॻाल्हि आहे। उन्हनि खे जेके पुराणा आहिनि जंहिंसां कमिटमेंट कई हुयूं त तव्हांखे असां प्रोमोट कंदासीं, पॉलिसी में लिखियलु आहे, पॉलिसी में जेके बि आहिनि उन्हनि खे असां अपग्रेड करे छॾींदासीं 14 ग्रेड में। उनखे 1 साल गुज़री आहे, उन ते अमल नथो थिए, ॻाल्हि सिर्फ़ु एतिरी आहे। बिल्कुलु, हिते त मूंखे ज़रदारी साहिब जी ॻाल्हि थी यादि अचे त उहो वादा ई कया जो वफ़ा हो। त हाणे उते जेके वेठल आहिनि नुमाइंदा पीपुल्स पार्टी जा, उहे बि हाणे उनखां ई सिखनि था त उहो वाइदो ई छा जो वफ़ा थिए। छो जो हमेशह ॾिसो न, मां त सम्झां थी सिंध गवर्नमेंट जेका आहे तालीम दुश्मन पॉलिसियूं पैदा करे थी रोज़ आए ॾींहुं। ऐं उस्तादनि सां ई नाजाइज़ियूं ॿियनि डिपार्टमेंट में त एॾियूं न पियूं थियनि ऐं उन्हनि जूं एॾियूं मतिलबु हाईलाइट बि कोन थियूं आहिनि। त अगरि अहिड़ो कोई इशू जिथे थियो हुजे, टीचर सां ई हर वक़्तु नाइंसाफ़ी सदाईं रोड। ऐं इहे उस्ताद ई आहिनि जेके अॼु MP MNAs वेठा आहिनि, जेके उहे बि अॼु उस्तादनि जे करे ई वेठा आहिनि असेंबलियुनि में, ठीकु आहे न, उस्तादनि जे करे वेठा आहिनि ऐं उस्तादनि जो उन्हनि खे एतिराम करणु खपे। उस्ताद अॼु कॾहिं प्रेस क्लब बीठा आहिनि, कॾहिं रोडनि ते डिग्रियूं खणी बीठा आहिनि, कॾहिं सखर त कॾहिं कराची, कॾहिं खैरपुर, कॾहिं नौशहरो, कॾहिं नवाबशाह। त मुराद अली शाह खे बि सोचणु खपे त इहे असांजा जेके ॿारनि जो मुस्तक़बिल संवारण में उन्हनि जो अहम रोल आहे। अगरि असां उन्हनि खे दरबदर कंदासीं त असांजो जेको मुस्तक़बिल आहे जेको पाकिस्तान जो, उन्हनि खे केरु पढ़ाईंदो, केरु तालीम ॾींदो। जॾहिं उस्तादनि में एॾी बेचैनी हूंदी त उहे सही तरह ॿारनि खे किथां पढ़ाए सघंदा। असां हमेशह गवर्नमेंट स्कूलनि जे लाइ ॻाल्हाईंदा आहियूं त उते सुठी तालीम नथी ॾिनी वञे ऐं ॿारनि ते तवजह नथी ॾिनी वञे।
अगरि उस्तादनि में एॾी बेचैनी हूंदी त उहो उस्ताद ॿारनि खे किथां सुठी तालीम ऐं तरबियत ॾींदा। जॾहिं उन्हनि खे पाण खे उन्हनि जा राइट न मिलंदा त उहे ॿारनि खे बि मां नथी सम्झां त उहे सही तरह पढ़ाए सघंदा। त असांजा जेके उस्ताद आहिनि असांजो सरमायो आहे ऐं उन्हनि में जूं जेके बि जाइज़ मुतालबा आहिनि जेके उन्हनि खे चया विया तव्हांजा पूरा कबा त उहे पूरा कया वञनि ताकी उस्ताद में जेका बेचैनी आहे उहा ख़तमु थिए ऐं उन्हनि सां जेके वाइदा कया अथऊं जेके उहे ताकी स्कूलनि में पंहिंजे ॿारनि खे सही तरह पढ़ाए सघनि छो जो उन्हनि जो राइट आहे। तव्हां उन्हनि सां पाण जेको तव्हांजी पॉलिसियुनि जे मुताबिक़ त उन्हनि सां वाइदो कयो आहे त तव्हांखे साल में कंदासीं अपग्रेड त अञा ताईं कोन कयो अथऊं। ऐं साहब चयो त हे जेको माना नवंबर जो महीनो आहे इहे प्राइमरी उस्ताद जी ख़ुशख़बरीअ जो महीनो आहे, वरी दिसंबर में असांजो पूरो थी वियो आहे, माना उहा ख़ुशख़बरी असांखे न मिली। 2022 थो अचे त उनजे करे हाणे ॾिसो असां उस्ताद मजबूर थी वेकेशन बि असां पंहिंजी ख़राबु कयूं था पिया, वरी कराची वञूं था पिया, खफ़ा नफ़ा सभु कुझु वीचारा अॼु बि काफ़ी विया आहिनि उस्ताद, त केॾो वॾो माना इहो बहिरान आहे। सम्झ में नथो अचे त असांजे मतिलबु एजुकेशन जे जेके असांजा नौजवान आहिनि पढ़ियल लिखियल उन्हनि सां एॾियूं ज़्यादतियूं छो थियूं थियनि ऐं जेके हिननि जॉब्स ॾिनियूं आहिनि उन्हनि सां बि नाजाइज़ियूं आहिनि, जेके नथा ॾियनि उन्हनि सां बि नाजाइज़ियूं करे वेठा आहिनि। ऐं या त असांजा जेके वेठल इदारनि में उन्हनि खे ख़बर न आहे पॉलिसियुनि जी त कीअं हलाइणु खपे इदारनि खे, कहिड़े पॉलिसियुनि ते अमल करणु खपे, उन्हनि जा पाण नोटिफिकेशन्स बि निकितल आहिनि उन्हनि जे बावजूदि उन्हनि ते अमल नथा कनि। त सम्झ सिंध गवर्नमेंट मां सम्झां थी त पोइ हीअ जेका रही आहे इन खां पोइ त पीपुल्स पार्टी जी गवर्नमेंट ईंदी कोन पीपुल्स हिन में सिंध में अगरि इहा ई सूरत हाल रही छो जो उस्ताद मेन किरदारु आहे हर जॻह ते। भाउ शौकत अली मां तव्हांखे ॾिसां थो पियो हीअ जेको आहे डिसेबल्ड जेके स्पेशल पर्सन्स हुया उन्हनि खे हीअ अॻुवाणी कंदो हुयो इन मसइले ते। शौकत अली तव्हां थोरो ऑनलाइन रहियो, तव्हां एंड में ॻाल्हायूं था शौकत अली जे मसइले ते, इहो आहे अॼु सां मां डिस्कस कयां थो, तव्हांजे आवाज़ उथारियूं था। हिकिड़ो ॿियो जेको मसइलो आहे सुभाणे वारे हिन में माना जेका असांजा मुतालबा आहिनि उन में हिकिड़ो ॿियो वॾी शइ इहा आहे असांजी त इंक्रीमेंट माना सालाना मिलंदा रहंदा आहिनि, हर उस्ताद जो हक़ु आहे, आइनी क़ानूनी हक़ु आहे। हाणे काफ़ी असांजा उस्ताद हिननि भर्ती कया आहिनि 2018 में, उन्हनि वीचारनि खे इंक्रीमेंट नथो मिले, सही आहे, हिकिड़ो इहो मसइलो आहे। हाणे असां मिसाल हिकिड़नि खे मिले थो, असांखे मिले थो, वरी हुननि खे नथो मिले, वरी उहो रोअनि था, कुझु खे नथो मिले। इंक्रीमेंट जो इहो वॾो इशू हले थो पियो। उनखां अलावा ॿियो जेको असांजो मुतालबो आहे त कुझु साल पहिरीं जॾहिं परवेज़ मुशर्रफ जी हुकूमत हुई त उन हिते छा कयो सिंध में, माना ओवरऑल पूरे पाकिस्तान में, सिंध में न, एजुकेशन जे हिसाब सां हिकिड़ा अलाउंस मिलंदा हुया, इंक्रीमेंट मिलंदा हुया उस्तादनि खे। बाबा जंहिंजी तालीम मास्टर आहे डबल इंक्रीमेंट, जंहिंजी अगरि बैचलर आहे उन हिसाब सां, जंहिंजी अञा एमफिल आहे त उन हिसाब सां। हाणे जॾहिं और उन खां पोइ इहो थियो त 3 सूबनि में इहो सिस्टम हले थो पियो सवाइ सिंध जे। हाणे सिंध में पीपल्स पार्टीअ वाइदो कयो सभिनी सां त बाबा असां ईंदासीं, असां तव्हांखे इहा ई शइ करे ॾींदासीं। हाणे कोर्ट हलो इन गवर्नमेंट खे बि छॾींदा, हाणे कोर्ट या हुकुम आहिनि त इन्हनि खे जंहिंजी जेतिरी एजुकेशन आहे, अगरि एमफिल वारो उस्ताद आहे, अगरि आहे प्राइमरी उस्ताद त एमफिल वारे खे ज़ाहिर पघार में फ़र्क़ु हुजणु घुरिजे न। अगरि के बैचलर वारो उस्ताद आहे उनजी पघार ऐं मास्टर वारे में थोरो फ़र्क़ु हुजणु घुरिजे। हर नथा थियनि न, कोर्ट हुकुम ॾिनो आहे, सुप्रीम कोर्ट जा हुकुम आहिनि त बाबा नेशनल असेंबलीअ मां कानून पास थियल आहे त बाबा हिननि खे ॾियो त हिते सिंध में असां वटि अमल नथो थिए। ॿिनि 3 सूबनि में अमल थी वियो आहे सवाइ सिंध जे। हाणे सिंध में इहो फ़र्क़ु आहे, मिसाल तौरु अगरि मुंहिंजी बैचलर आहे न त ठीकु आहे, माना हाणे असांजी जेका प्राइमरी पोस्ट आहे उनजी क्वालिफिकेशन आहे इंटर, सही आहे। हाणे इंटर वारी जॻह ते अगरि एमफिल वारो अचे थो त पघार हिकु जेतिरी न हुजणु घुरिजे न, पघार में फ़र्क़ु हुजणु घुरिजे न। त बाबा ठीकु आहे, आहे त उस्ताद, पर हीअ छो त हिन जी एमफिल थियल आहे, हिनखे वधीक डिज़र्व थो करे। त इहो बि मसइलो हिकिड़ो वॾो आहे, माना जंहिंजे इहा माना नंबर 3 पॉइंट आहे असांजे मुतालबनि में। हा ॾिसो न, वरी बि उहा ई ॻाल्हि थी अचे त केतिरा मारिया था वञनि, जॾहिं 3 सूबनि में सुप्रीम कोर्ट जो ऑर्डर आहे ऐं उन ते अमल बि थिए थो, सिंध में नथो थिए त ज़ाहिरी ॻाल्हि आहे। इंक्रीमेंट कानूनी माना आहे, सर्विस रूल्स आहिनि असांजा 1953 जा जेके 73 लाइ कहिड़ो साल जा, उन में लिखियो पियो आहे त बाबा तव्हांखे इंक्रीमेंट सालाना मिलंदा। पीसीए वारो तव्हांजो जेके फीमेल टीचर्स अथव न उन्हनि खे नथा मिलनि। ॾिसो इहो त असां हिकिड़ो ई इन जो जवाबु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं जेको आसिफ अली ज़रदारी खे, त हाणे तव्हांजा ई जेके
असेंबलियुनि में वेठल आहिनि MP MNA जेके तव्हांजा मिनिस्टर आहिनि जेके तव्हांजा CM आहिनि उहे हाणे तव्हां लॻे थो सिंध मां तव्हांजी जेका गवर्नमेंट बची आहे पीपल्स पार्टी जी उहा बि ख़तमु कराए छॾंदा जॾहिं ॿियनि सूबनि में उन्हनि जा नौजवाननि खे हक़ मिलनि था ऐं सिंध में एॾी नाइंसाफ़ी थिए थी त पोइ ॼाणी वाणी कई थी वञे ताकी पीपल्स पार्टी मां सम्झां थी त गवर्नमेंट सिंध मां बि ख़तमु कराए छॾे ॿेराड़ियुनि जा जो निकिरी करे कराची जे रोडनि ते दरपदर थींदा आहिनि कंहिंखे घर आहिनि कंहिंखे न आहिनि केॾो वॾो मसइलो आहे बिल्कुलु सही था चओ त इन जे लाइ असां बिलावल भुट्टो ज़रदारी खे अपील कयूं था त जेको असांजे नौजवाननि टीचर्स में ऐं जेके असांजे IBA टेस्ट जेके असांजा कैंडिडेट आहिनि उन्हनि में जेके बेचैनी आहे ऐं उन्हनि जा जेके मसइला आहिनि उन्हनि ते उहे पाण नज़रसानी कनि ऐं नोटिस वठनि तॾहिं मसइलो हल थी सघे थो अगरि सरदार शाह जहिड़ा मिनिस्टर हूंदा एजुकेशन जा त मां सम्झां थी असांजा नौजवाननि जा मसइला कॾहिं बि हल न थींदा ऐं उस्ताद रोडनि ते अचनि शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे उस्ताद हिकिड़ो अज़ीम जेको आहे उनखे असां रोडनि ते आणियूं था जेके असांखे पढ़ाए के मक़ाम ते पहुचाइनि था छो जो उस्ताद जे करे ई असां कुझु ठहूं था अगरि उस्ताद न हुजे त असां कुझु बि नथा ठही सघूं असां ज़ीरो आहियूं ऐं उन्हनि उस्तादनि खे कॾहिं असां रोडनि ते बीहारियूं था कॾहिं प्रेस क्लब ते बीहारियूं था ईअं न थियणु खपे जॾहिं ॿियनि सूबनि में हर शइ ते अमल थिए थो त सिंध में छो नथो थिए ऐं पीपल्स पार्टी जी हमेशह सिंध में गवर्नमेंट रही आहे ऐं जेके असांजा टीचर्स आहिनि उहे बि मां सम्झां थी 90% जेके आहिनि पीपल्स पार्टी जा वोटर ई हूंदा पीपल्स पार्टी जा वोटर आहिनि ऐं इलेक्शन खटाइण में उन्हनि जो अहम रोल आहे बिल्कुलु अहम रोल आहे जेको आहे इन्हनि खे जेको आहे टीचर्स जो ई हूंदो आहे जेको इलेक्शन खटाईंदा आहिनि त महिरबानी करे उस्तादनि जी जेका मुतालबा आहिनि जाइज़ मुतालबा ऐं तव्हांजा पंहिंजा ऐलान कयल आहिनि उन्हनि ते अमल कयो उस्तादनि जी हा बेचैनी ख़तमु कयो अॼु उस्ताद एॾो मतिलबु किराया भाड़ा करे ऐं जेको आहे कराची प्रेस क्लब ते अचनि था सुभाणे इहा नौबत न अची वञे त उहे CM हाउस जे ॿाहिरां हुजनि या सिंध असेंबली जे ॿाहिरां हुजनि इन सां ॾिसो न सिंध गवर्नमेंट जी पंहिंजी हिकिड़ी बदनामी बि थिए थी त हा बिल्कुलु अपोज़िशन वारा जेके वेठा आहिनि उन्हनि खे वारो मिलंदो त पीपल्स पार्टी पंहिंजनि माण्हुनि सां एॾो ज़ुल्म ज़्यादती करे रही आहे त महिरबानी करे असांजे नौजवाननि जा जेके जाइज़ मुतालबा आहिनि उहे पूरा कयो उन्हनि मां बेचैनी ख़तमु कयो जेके उन्हनि सां तव्हां कमिटमेंट कयूं आहिनि ऐं जेके ॿियनि सूबनि उन ते अमल बि कयो आहे ऐं सुप्रीम कोर्ट जे आर्डर खे तव्हां नथा मञियो त तव्हां कंहिंजे आर्डर खे मञंदो ऐं सुप्रीम कोर्ट मां त नथी सम्झां त सुप्रीम कोर्ट जे आर्डर खे कोई बि डिनाए करे सघे थो ऐं सिंध गवर्नमेंट ऐं जेको आहे सुप्रीम कोर्ट जे आर्डर जी बि धचकियूं उॾारे छॾियूं आहिनि वॾी ॻाल्हि आहे ऐं बसि हाणे आख़िर में अॼु शौकत अली वीचारो ॾाढो माना परेशान आहे ऐं उन ते थोरो ॻाल्हाईंदासीं हाणे शौकत अली जेनन माज़ूर आहे सही आहे हाणे शौकत अली इहो चवणु आहे त हीउ लीडिंग कंदो हुयो जॾहिं ओवरऑल जॾहिं असां सफ़ा नवां हुयासीं एहतजाज में त शौकत अली पहिरें ॾींहं खां वठी असां सां गॾु हुयो ऐं बाक़ाइदे असां सां हिन साथ निभायो आहे हिन वीचारे सां ट्रेजिडी इहा थी वई आहे त हिन जो नालो लिस्ट में न आहे IB वारे हुन में लिस्ट में नालो ई न अथसि टेस्ट ॾिनी टेस्ट पास बि करे वियो आहे माज़ूरनि खे 33 ते पास कयो अथऊं न त हिन त मुंहिंजे ख़्याल में शौकत मां भुलिजां नथो त हिन जी मार्कूं 43-44 शायदि ईअं 40 खां मथे अथसि मतिलबु हू क्वालीफाई वारे में आहे हाणे हिन खां को फार्म में का शायदि विसरी वियो हुयो लिखणु त मां माज़ूर आहियां हीउ आहे जेनन माज़ूर हाणे हिन जो इहो चवणु आहे त जॾहिं जाली माण्हू विच में अची विया आहिनि हिकिड़ा जेके माज़ूर बि न आहिनि सही आहे उहे विच में अची विया हेॾां होॾां मां कहिड़ो ॾोह कयो मां त चए थो साईं मां पहिरें ॾींहं खां सखर में बि तव्हां सां गॾु जाते काथे तव्हां सां गॾु मां त आहियां हाणे हे थो चए त माना हुकूमत खे अपील कयो IB वारा त चवंदा बाबा फार्म में हिन खां ग़रीब खां वियो लिखणु विसरी हाणे हे थो चए त हुकूमत माना या को नोटिस डिपार्टमेंट या का ॻाल्हि हाणे हिन मसइले ते थोरो तव्हां ॻाल्हायो इहो दा शौकत तव्हां IB वारनि सां मिलो इंतिज़ामिया सां मूंखे यकीन आहे त उहे हिन मसइले जो हल ज़रूरु कंदा छो जो हिन वक़्तु सभु शयूं IB वारनि जे हथ में आहिनि ऐं मां नथी सम्झां त सिंध गवर्नमेंट हिकु फॉर्म आहे अगरि तव्हां खां मिस्टेक थी वई आहे लिखण में ऐं तव्हां वटि प्रूफ आहिनि हर शइ जा त इन लाइ IB वारनि खे हिन शइ ते नज़रसानी करणु खपे हिकिड़ो माज़ूर आहे वीचारो हिन एॾी महिनत कई आहे इलाही स्ट्रगल बि आहे तव्हां ॿुधायो था हिन जी हर एहतजाज 44 मार्क्स आहिनि हुननि जूं ऐं जॾहिं तव्हां 33 ते ॿियनि खे पास कयो आहे त हिन जो बि राइट आहे त हिन खे पास कयो ऐं अगरि हुननि न लिखियो आहे हिकु मिस्टेक नंढी थी वई आहे IB वारनि खां त एॾियूं वॾियूं वॾियूं ग़लतियूं थियूं आहिनि उहे नौजवाननि उन्हनि खे माफ़ु करे छॾियूं आहिनि बिल्कुलु हा बिल्कुलु न गॾु हुजे चाहे न हुजे त IB जूं पंहिंजूं एॾियूं वॾियूं ग़लतियूं आहिनि उन्हनि खे जेको आहे नौजवाननि माफ़ु करे छॾियूं त हे त वीचारो माज़ूर आहे ऐं हिन जी हिकिड़ी मिस्टेक थी वई आहे अगरि IB वारा हिन खे दुरुस्त कंदा ऐं हिन नौजवान जो फ्यूचर संवरजी वेंदो ऐं ॿियो त ॾिसो
अगरि अहिड़ा नौजवान पढ़ियल लिखियल ऐं महिनत कनि था ऐं पास बि थियनि था, उन खां पोइ जो अगरि उन्हनि जो हक़ न मिले त पोइ सफ़ा मायूस थी वेंदा आहिनि। ऐं मां नथी चाहियां त अहिड़ा नौजवान मायूस थियनि, छो जो हिननि खे सिर्फ़ु असां तव्हांजे साथ जी न आहे, सभिनी जे साथ जी ज़रूरत आहे। ऐं IB वारा अगरि हिननि जो साथ ॾींदा उहे नथा मञनि, IB वारा जे तो मां वियो हुयमि हेठां मां कमेंट्स पढ़ांसि वेठो। अच्छा नथा मञनि, हाणे मसलो हिन वीचारे सां इहो आहे। अच्छा चलो ठीकु, अच्छा नथा मञनि त असां बि कोशिशि कयूं था, अदा अचे त मां पाण हुन सां गॾिजी वाहिद माण्हू आहे जेॾो सोशल मीडिया ते हींअर माना सफ़ा भोंचाल आहे शौकत अलीअ जो, जिते किथे अथव। अगरि मिसाल तौरु अगरि शायदि तव्हां ॾे कमेंट्स न ईंदा आहिनि, जिते हर ID हेठां 20-30 कमेंट शौकत अलीअ जा हूंदा आहिनि। अदा शौकत तव्हां अचो सखर, मां तव्हां सां पाण गॾिजी हलंदमि IB, ऐं असां रिक्वेस्ट कंदासीं VC साहिब खे बि, रजिस्ट्रार खे बि, तव्हांजी जेका आहे एप्लीकेशन उन ते नज़रसानी कनि, छो जो इन जो उन्हनि खे बि अजर मिलंदो। त तव्हांजे लाइ अगरि उहा हिकिड़ी मिस्टेक तव्हांजी आहे उनखे करेक्ट कंदा, बिल्कुलु करेक्ट कंदा। मार्क्स त हुन जूं आहिनि ऐं उन वटि प्रूफ बि आहिनि, अगरि प्रूफ न हुजनि हा त पोइ असां हुन जी ॻाल्हि न कयूं आहे। बिल्कुलु हर शइ जॾहिं उन वटि मौजूदु आहे, ऐं कार्ड बि हाणे त न ठहियलु हूंदो, कार्ड बि पुराणो हूंदो, ऐं उन वटि सर्टिफिकेट हूंदो, हर शइ हूंदी। जेके माज़ूर न आहिनि उहे उन्हनि जो हक़ खाई था वञनि। हमेशह अदा माज़ूरनि सां नाइंसाफ़ी थियूं आहिनि, हे पहिरियों दफ़ो न आहे। असुल आहिनि जेके उहे रहिजी था वञनि, जेके माज़ूर न आहिनि उन्हनि खे माज़ूर ॾियण आहे, उन्हनि जी कोटा उन्हनि खे ॾिनी थी वञे। त ॾाढो ॾुखु थींदो आहे जॾहिं असां उन माज़ूरनि जूं ॻाल्हियूं ॿुधंदा आहियूं, ऐं उन्हनि जा जेके ॾुख भरियल दास्तान आहिनि उन्हनि जी ॿुधी करे असांखे ॾाढो रोइणु हूंदो आहे, दिलि तकलीफ़ थींदी आहे। त अहिड़नि माण्हुनि सां बि एॾियूं नाजाइज़ियूं थी रहियूं आहिनि, त पोइ जेके सही सलामत माण्हू आहिनि उन्हनि सां छा थींदो हूंदो। कम से कम अहिड़नि माण्हुनि सां ईअं न थियणु खपे। मुंहिंजी मदद कयो, ख़ुदा वास्ते। हाणे अदी बसि तव्हांखे चए थी शौकत अली त तव्हां अचिजो ऑफिस में कंहिं वक़्तु, ऐं अदीअ खे सॼा पंहिंजा डॉक्यूमेंट फाइल न अदा सां गॾिजी मां वेंदमि, अचे असां कोशिशि कंदासीं। ऐं IB वारनि खे बि अलाह सां ईमान ॾींदो त हुनजी एप्लीकेशन ते ज़रूरु नज़रसानी कंदा, हुनजो राइट आहे। जॾहिं ॿिया पास थिया आहिनि त हिनखे पास करणु खपेनि, ऐं हिकिड़े जी मिस्टेक जे करे अगरि हुनजो फ्यूचर दाव ते लॻी वञे ऐं वरी उहो उन जी मायूसी ज़िंदगी में हलिया वेंदा वापसि। तव्हांखे हलंदे हलंदे ॿुधायां त हिकिड़ा 54 वारा ऐं 49 वारनि जा 2-3 जा कमेंट्स हुया। हाणे हिननि खे इहो ई माना हिकिड़ो आहे न असांजे मैसेज, ॾिसो तव्हां यूनिटी हुजणु घुरिजे न, तव्हां बिल्कुलु यूनिटी हुजे तव्हां में, असां तव्हां जिते किथे गॾायूं। तव्हां अॼु ई निकिरो, तव्हां सुभाणे अचो, परीहं अचो, जॾहिं अचणु चाहियो, पर यूनिटी हुजे। असां ॿीहर तव्हांजे लाइ धरणो हणण लाइ तयारु आहियूं, असां ॿीहर IB जे गेट ते वेहण लाइ तयारु आहियूं। अगरि तव्हां यूनिटी हूंदी त, ऐं तव्हां पंहिंजो लीडर हिक खे कयो, हर कंहिंखे लीडर कंदो त पोइ इहो कुझु बि न थी सघंदो। वॾी महिरबानी अदी इलाही टाइम ॾिनो। ऐं जेके बि तव्हांजा सुवाल आहिनि मां ॾिठा आहिनि, तक़रीबन इहे ई सुवाल आहिनि अहिड़े क़िस्म जा मिलंदड़ जुलंदड़। त 52 जो छा थींदो, 54 छा थींदो हाणे उहे ई जेको तव्हां पाण चाहींदो। ज़ाहिर आहे जेकॾहिं तव्हां ॿाहिरि निकिरंदव त सभु कुझु थींदो। ऐं इन खां वधीक को हाणे काफ़ी दोस्त कोर्ट हलिया विया आहिनि, बिल्कुलु हलिया विया आहिनि, उहे आज़ादु आहिनि। असां तव्हांजे लाइ कोशिशि करे सघूं था हमेशह। इहो कॾहिं बि तव्हां इहो न चओ जेके तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु कयो था, हा कॾहिं बि असां बाउंड बि न कयो आहे कंहिंखे त हीअं कयो या हीअं कयो। असां त चऊं तव्हांजो फ़ैसिलो आहे, करे रहिया आहियूं, असां रब जी रज़ा जे लाइ करे रहिया आहियूं। असांखे उमेदु न आहे त हे नौजवान सुभाणे पास थी करे असांखे कुझु ॾींदा, छो जो असां त अलाह जी रज़ा ख़ातिर कयूं था, करे रहूं था। छो जो अगरि हिकु नौजवान खे नौकिरी मिले थी, उनखे 1-2 मार्क्स मिलियूं आहिनि, अगरि हुनजे घर जो चुल्हो हुनजे करे हलंदो त सॼी ज़िंदगी उहो असांखे दुआऊं कंदा। 1600 पास थी विया 5 मार्कुनि जे करे, केॾो वॾो तादाद हुनजे करे असां उनजो अजर असांखे अलाह पाक ॾींदो। असां अलाह जी रज़ा जे ख़ातिर तव्हांजी सपोर्ट कयूं था। असांजो को तव्हां में मतिलबु न आहे, का लालच न आहे, सिर्फ़ु इहा लालच आहे त तव्हां असांखे दुआऊं कंदो, तव्हांजे घर जो चुल्हो ॿरी पवंदो। अगरि कंहिंजो हिकिड़ो नौजवान नौकिरी सां लॻंदो त ज़रूरु हुनजो घर जो जेको आहे ज़िंदगी सुकून सां गुज़रंदी, अने घर जो चुल्हो सही तरह भरंदो। बिल्कुलु। ऐं जेके संजीदा दोस्त काफ़ी कुझु 2-3 आया आहिनि जेके शुरूअ खां वठी ॾिसंदा आहिनि, उन्हनि खे सिर्फ़ु इहो ॾिसो, असां माना कॾहिं बि जेके तव्हां हेठां कमेंट्स पढ़ंदा हो त बाबा हीअ जेके ख़ामोश इन करे आहिनि त हिननि खे पैसा मिली विया, हीअ एजेंट आहिनि, इहो आम तव्हांखे तासुर मिले थो। ॾिसो हिकु इंसानु केसि ताईं अदी शाइस्ता केसि ताईं सॼी ज़िंदगी ईअं त न आहे न त सॼी ज़िंदगी ईअं चवंदी रहंदी त ओवरऑल 40 ते पास कयो, ओवरऑल हिकिड़ो टाइम हूंदो आहे हर शइ जो। उहो टाइम हुयो, पीक टाइम हुयो, उन टाइम ते निकिरनि कोन पिया। पोइ बि असां माना असांखे इहो हिकिड़ो इहो इशू न आहे, ठीकु आहे न। असां पर हिन इशू खे सभ खां पहिरियां रखियोसीं न, इन खे त इहो ॿार नौजवाननि जे फ्यूचर जो सुवालु आहे, इन खे असां सभ खां पहिरियां रखियोसीं। ऐं ॿिया बि सिंध में कई अहिड़ा इशूज़ आहिनि जंहिं ते असांखे कमु करिणो पए थो, स्ट्रगल करणी पए थी। अगरि असां
पैसनि जे करे इहा स्ट्रगल कयूं आहे त अॼु शायदि असां तव्हांजे लाइ कुझु बि न करे सघूं हा। इहे जेके नौजवान पास थिया आहिनि उहे न थी सघनि हा। असां पोइ पैसा वठी करे घरनि में वेही रहूं हा, तव्हांजे लाइ ईअं आवाज़ु न उथारियूं हा। अॼु बि असां तव्हांखे बार बार बिल्कुलु अॼु बि असां तव्हांखे चऊं था तव्हां निकिरो, असां तव्हां सां गॾु आहियूं, असां तव्हां सां हर जॻह ते अॻियां बीहण लाइ तयारु आहियूं। सिर्फ़ु तव्हांजी सपोर्ट हुजे, असांखे कुझु बि नथो खपे। असांखे जेको बि फल ॾींदो अलाह पाक ॾींदो। अगरि 1500 नौजवान पास थिया आहिनि त उहो बि उनजो फल असांखे अलाह पाक ॾींदो। असांजी कोशिशुनि सां अगरि उहे पास थी सघंदा आहिनि, तव्हां बि असांजी कोशिशुनि सां पास थी सघो था त असांखे ॾाढी ख़ुशी थींदी। ऐं असां त चाहियूं था त असांजो नौजवान अॻिते अचे, उन्हनि जो जेका मेरिट जी लताड़ थिए थी उहा ख़तमु थिए, जेको हक़ आहे उनखे हक़दार आहे की उनजो हक़ मिले। बिल्कुलु अगरि ॿाहिरियां जा सखर जा नथा अची सघनि ऐं खैरपुर जा नथा अची सघनि त कराची जा नौजवान अचनि। तक़रीबन कराची मां तव्हां ॿुधायो त 40,000 चलो न अचनि, अगरि 1000 नौजवान बि अचे थो प्रेस क्लब ते पहुचनि, अदार बाब उन्हनि सां गॾु बीठो हूंदो। अगरि तव्हां ॿिए ॾींहं ते बि एहतजाज रखियो त मां बि अची वेंदमि। त असां त तव्हांखे हर वक़्तु चऊं था असां तव्हां सां गॾु आहियूं, मगर तव्हांजो साथ खपे ऐं तव्हां जेसिताईं पाण न निकिरंदो तेसीं ताईं। ऐं असांखे त IBA वारा इहो ई चवनि था आधार बाब खे बि त तव्हां टेस्ट ॾिनी छा जो तव्हां, हा बिल्कुलु असांखे त माण्हू इहो ई था चवनि त तव्हां छो आया हो ॿाहिरि, तव्हां टेस्ट ॾिनी आहे। पर असां त चऊं था त असां नौजवाननि जे मुस्तक़बिल जो सुवालु आहे, उन्हनि जो मुस्तक़बिल संवरी पवंदो ऐं असांखे उन्हनि जूं दुआऊं मिलंदियूं। असां बार बार तव्हांखे चऊं था असां तव्हां सां गॾु आहियूं, जॾहिं तव्हां यादि कंदो असां तव्हां लाइ हाज़िर आहियूं। पर तव्हांखे पंहिंजे हक़नि जे लाइ ॿाहिरि निकिरणो पवंदो, रोडनि ते अचिणो पवंदो। जेसिताईं तव्हां ॿाहिरि न निकिरंदो तव्हांखे तेसिताईं तव्हांजा हक़ न मिलंदा। वॾी महिरबानी।